ए सखी। बोला ए सखी। का बात बा हो? कई दिन से देखत है बड़ी तकलीफ में बाड़ू, का बात है? अन्ना पूछा तो अच्छा रही ए सखी। काहे हो? ना मनबू? अरे बतौला से आधा दुख कट जाला हो सखी। सुना। सुनावा। हे बलमा मोर गईले, हे बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले। हे बलमा मोर गईले, हे बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले। ए सखी। बोला ए सखी। आ जाए दाना 10 रुपया ना कमैया तो कैसे का करबू? और सुना। सुनावा। हाँ याद बढ़िया वह जबा फेरी करवटिया हो, फेरी करवटिया हो, फेरी करवटिया हो, फेरी करवटिया हो, फेरी करवटिया हो। हाँ दिनों न कटे अब पहाड़ भइल रतिया हो, पहाड़ भइल रतिया, पहाड़ भइल रतिया हो, पहाड़ भइल रतिया, पहाड़ भइल रतिया हो। हाँ याद बढ़िया वह जबा फेरी करवटिया हो, दिनों न कटे अब पहाड़ भइल रतिया हो। और सुना। सुनावा। प्यार में अपना पगली बनैले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले। और सुना ए सखी। सुनावा हो। हाँ यदि तो बलम के खाली पैसा के भूख बा, पैसा के भूख बा, पैसा के भूख बा, पैसा के भूख बा, पैसा के भूख बा। हाँ उनका बिना सखी हो तो बड़ा दुख बा, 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 हो तो बड़ा दुख बा। आदित्य बलम के खाली पैसा के भूख बा।